जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 8 बज के 3 मिनट हो गए हे अउ मोर चाय नाश्ता हो गए हे अउ मैं हा अब खाना बनाए के तैयारी करत हव। एती बर बनत हे, बताओ बताओ, कोचई के सब्जी बनत हे, वो भी आमा मा, अउ दही नहीं बनात हव, काबर कि तुम्हर मामा खाए नहीं दही वाले ला, त आमा मा बनात हव, है ना। अउ अपन बर फिर कुछ आलू भुजिया बनाहूँ। अउ पापा तो नहीं हे, वो तो बिलासपुर में हे, दीदी मन यहाँ कॉल करे रहे, त अभी नहीं आए हे, है ना। तो खाना ओखर बर नहीं बनाना है, बस हमर तीनों झन बर बनाना है। अउ एती बर मैं भात ला भी चढ़ा दिए हूँ। फिर तुम्हर मामा जल्दी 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 करथे, एक कनिक वेट नहीं करे, कब बनही, कब बनही, कब बनही, ऐसे कहा रथे। अउ ओखर कहना है कि भात ला पहिली बनाबे करा, भात ला पहिली बन जही ना, तो लहसुन मिर्चा में भी चटनी पीस के खा के चल देबो। अउ पहिली तुम सब्जी ल बनाथा ऐसे कहिके, तो हमर सोच हे कि पहिली सब्जी ल बना देथन, भात ला बाद में बनाबो, काबर के भात ठंडा हो जाही, सब्जी के या पहिली ल बना दे रहिबो त ऐसे कहिके, है ना। तो एती बर काटे पीटे हे, तब तो पानी पानी चुचवा हे, तेला पोछत हव बैठे बैठे करा। अउ अम्मा गे फूल तोड़े बर, तो चला अब अम्मा से चावल ला पूछ लेथन। अउ एती बर मैं टमाटर अउ लहसुन ला पीस के ले आए हव, काबर के लाइट तो नहीं रहिस हे, त सिलपट्टा में पीसे हव ना। अउ एला भी भुंजान देथव थोकन। तो संगवारी हो, एती बर कपड़ा जो आयरन करे बर दे रहेन, वो सब आ गे हवय आयरन होके। अब एला सब ला जमाना है अलमारी में। एती आगे अम्मा के पेपर। अब चश्मा लगात हे एती बर, अब बैठ के पढ़ही। छोटे अक्षर हरे समझा तो चश्मा लगा के पढ़थन ना, बड़े बड़े ला पढ़ डरथन। छोटे हरे समझावे। तो सांस में फिर कहीं पूरा। तो संगवारी हो, एती पैना भर दिए हव, एती मोर सब्जी म पानी भी डाल दिए हव, थोकन पकही दे। कोचई, अउ ये मन है आमा। तो संगवारी हो, ये है धनिया पाउडर अउ ये है अचार। हमर पड़ोसिन बड़े अम्मा ह दे हवय, त एला मैं ह एमा डालहूँ त शायद नहीं अमाए, त धनिया पाउडर ला एमा डालहूँ अउ एमा बड़े वाले म अचार ला डाल देथव, त अमा जाही। त धनिया पाउडर ला डाल दिए एमा। अब अचार के बारी, अचार ला एमा डाल देथव। दे दे, भरा गे संगवारी हो अचार ह। एमा धनिया पाउडर। संगवारी हो, एती भात बन गे, अउ एती बर मैं ह मसाला ला थोड़ा से कौलत हव, ओकर बाद फिर एला पीसहूँ। पीस के ला फिर रखहूँ डब्बा में भर के, तेखर बर। भुजा देथे ना, तो थोड़ा जल्दी पिसाथे, है ना। ओती बर सब्जी अभी डपक डपक डपक। कतका पान ठीक हे वैसे ह, एहू ला बंद कर लिया जाए। संगवारी हो, एती मसाला भुजा गे, अब एमा पीस लेथव एला। एती बर मोला तेल भी डालना है डब्बा में। त संगवारी हो, मोर मसाला पिसा गे। अब एती बर मैं ह आलू काट ले हव अउ एक ठो प्याज, तेल कढ़ैया चढ़ा दिए हवं। अब ये आलू ल भूंजहूँ मैं अपन बर, है ना। तो एती कढ़ैया मोर गरम भी हो गए हवय। एमा डाल देथव मैं, हाँ, जीरा। तो संगवारी हो, एती आलू अउ प्याज ला डाल दिए हव मैं ह। अब एला भुंजान देथव मैं ह। तो संगवारी, एती बर मैं नमक, मिर्ची, हल्दी सब डाल दिए हव। संगवारी हो, अभी 10 बज के 13 मिनट हो गया, तुंहर मामा खाना वाना खा के चल दिए हे, है ना। एती बर पंखा चलत हे, अगर आवाज आही तो इग्नोर करिहा। अउ एती बर मैं दीवान ला खोल लिए हव अउ साथ में एती बर सब सामान लगे जमात हे। जितना भी है ना, सब लहंगा है मोर अउ दीदी दोनों झन के। तेमा सब लहंगा मन ला जो जेकर पैकेट नहीं रिहिस ना, पन्नी इसना वाले, तेन मन ला मैं ह अइसने करके डाल दिए हव। अउ ओमा जो डामर गोली कहिथे ना, जे कपड़ा खराब नहीं करे, है ना, वो गोली डाल दिए हव। अउ बाकी जो पन्नी हे, तेन मन ला एमे लगा दिए हव पूरा, है ना। अउ चुन्नी मन बच गए हवय, तो चुन्नी मन ला भी एती बर सब ला धरिया के दे रखत हव। अउ ना ऊपर म ओदे सब गिफ्ट रहिस ना, तेन मन ला मैं ह टंगवा दिए हव। एही काबर के एही भरा रहिस ना, तो ज्यादा जगह नहीं बनत रहिस ना, त एही म मैं ह निकाल के एला धरियात हव। अउ साथ ही तुंहर मामा के शादी के कपड़ा एदे, एहू ला रखना हे। त सोचत हव चुन्नी मन ला ना मैं ह एही म डाल के रख देथव। लहंगा मन ला भी सोचत रहेंव डाल के दू चार ठो म रख देते ऐसे करके, लेकिन अब ओमा डाल देहूँ तो चुन्नी मन ला ना एही म डाल देथव, खुल्ला खुल्ला नहीं रखव कहिके। तो चला मैं लहंगा मन ला भी, चुन्नी मन ला भी डाल देथव, ओकर बाद फिर मिलथन। जमाना हे, ओकर बाद फिर नहाना धोना खाना पीना हेवय। तब चला बाद में मिलबो वापस। तो संगवारी हो, अभी सुबह के 7 बज के 22 मिनट हो गया। मैं एती बर मोटा रोटी बनात हव अउ भिंडी अउ आलू भुंजिया अउ दाल। तो मैं अभी आलू काट के रख लेथव। तो संगवारी हो, एती बर भुंजिया बन गए हे, दे आलू अउ भिंडी के, अउ एती बर दाल भी बन गए हवय, अउ भात ह एती बर अभी बनत हे। चावल धो के ले आए हव मैं ह, त अभी अंधा चढ़े हे, अंधा नहीं आए हे। अउ पापा आ गे हे गाँव ले, अउ एती बर लेके आए खाई। का का लाए मैं दिखात हूँ। ये है मिठाई। अउ एमा है गाठिया। अउ यह हल्दी, दीदी के बुआ सास घर के पिसवाए वाले। लगाए वाले। लगाए हाँ, वाले। लगा रहिसे, तेला पिसवाए हे। हाँ। ओ पिथऊ मन दे रहिस ना? हाँ। तो संगवारी हो, मोर खाना पीना तो बन गए। अब मैं हा झाड़ू वाड़ू लगा लेथव, है ना? झाड़ू लगाना है और पोछा तो अभी नहीं लगा, झाड़ू लगाहूँ और हो सके फिर पोछा भी लगा दूँ, देखूँ, है ना? तो चला झाड़ू वाड़ू लगा लेथव, फिर ओकर बाद मिलहूँ। अभी कुकर ला खोल के देखना है, दाल पके कि नहीं, काहे के ए चूल्हा में बनाए में गैस खत्म हो गइस हे त, है ना? अउ तेखर ले ओला मैं चेक करहूँ पहली, ओकर बाद फिर अगर पक गे होही तो फिर दोबारा नहीं चढ़ाहूँ, और नहीं पके होही तो फिर से दोबारा चढ़ाहूँ ओला। तब अभी तो ओमा गैस भरा हेवय, जब पूरा गैस निकल जही ना ओकर सीटी, तो फिर निकाल के देखहूँ। तो चलो मैं झाड़ू वाड़ू लगा लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। अउ एती बर भिंडी भी ला चढ़ा दिए हंव, आँच म पकत रही कहिके, काबर के भुंजिया ह थोड़ा लेट म सेकाथे ना, अउ चूल्हा म बनाबे ना तो जल्दी से नहीं या वो करे, मतलब बने कस नहीं करे, तो ओला मैं ह चढ़ा दिए हंव, सेकात रही थोकन ऐसे कहिके।